ये परिवार नियोजन वाला जानथो जी तुमन, इहाँ गांव में तो पहली का है, हमर देश के आबादी बहुत बढ़ गे, बढ़ गे है ना जी। अब ऐसे है कि आज भी आदमी ला ऐसे लगथे कि भगवान देथे त हम लेथन जी, भगवान के गलती है। तुम साले बच्चा पैदा करो और दोषी भगवान है। तो का है, संजय गांधी हा नसबंदी करवाइस कि भाई अब शहर में नसबंदी करवाना चाहिए, क्योंकि नसबंदी करवाने से ये जो थोक भाव में उपज जो हो रहे हैं उसमें कंट्रोल होगा। अब मोर दादा, मोर का है कि जो मतलब बड़े पिताजी है, ओकर 20 झन लइका है, है तो है, तोला ते हाँसत काबर हस रे? अरे ओकर 20 लइका वो पालत है, तोला टेंशन का होथे? तैं 21 झन पैदा कर। तो 20 झन लइका है तो परिवार नियोजन वाला सबसे पहले ओकरे घर पहुंचिस, बोलिस कि हमने सुना है कि तुम भयंकर टाइप के, मतलब फसल, मतलब फसल नहीं, मतलब कई झन बच्चे हो गए हैं तुम्हारे 20। वो कहते क्या बताएं, नहीं तो भैया हम अपन लइका पैदा करत, तोला का गड़त है? नहीं नहीं भाई, ये देश के लिए हानिकारक है। तो हम का करत हन जी? भगवान देथे, भगवान देथे तो हम लेथन, इसमें तुम्हारा कोई दोष नहीं है। और नहीं है दोष, तो हम अब दोष उसको छोड़िए, हम जो है अब आपको जो है ये करें, हम आपका परिवार नियोजन करेंगे और उसके बाद समस्या का। तो वाह रे पुराना जमाना का आदमी, कैसे पैरोडी कैसे बनथे देखो। अपनी आबादी को हम हरगिज मिटा सकते नहीं, अपनी आबादी को हम हरगिज मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं लेकिन नस कटा सकते नहीं। अपनी आबादी को हम हर, नहीं, नहीं, ओकर, अब तुम बोकरा खाथव जी, नहीं, हाँसे का जरूरत है? बोकरा काटथव, बोकरा काटथव, बोकरा के दर्द ला कोई हिंदुस्तान के कवि नहीं गाय। वो लालू के बारे में बोलथे, जयललिता के बारे में। मैं हिंदुस्तान का पहला कवि हूँ जो बोकरा के दर्द ला गाथंव। बोकरा ला काटत रहिसे, बोकरा मोला देखय, मैं बोकरा ला देखंव। अब कच्च ले काटिस, तो बोकरा के अंदर से जो आवाज आइस, मैं चाहता हूँ कि मेरी एक बढ़िया, एक अच्छी पैरोडी और अच्छा लगे तो आप करना। बोकरा ला जैसे काटथे, बोकरा कथे कि कर चले हम फिदा जान तन साथियों। अच्छा लगे तो मेरे मन रखने के लिए आशीर्वाद देना कि कर चले, बोकरा कहाथे कि कर चले हम फिदा जान तन साथियों, और अब तुम्हारे हवाले मटन साथियों, कर चले हम फिदा। आइए कुछ पैरोडी।